हर कहानी की शुरुआत होती है और आज की कहानी शुरू होती है इस खूबसूरत सी पहाड़ से। कहते हैं ना, खूबसूरती इन पहाड़ों की कुछ ऐसी, जिसे खुली आंखों के छूने और बंद आंखों से महसूस करना चाहे ये जमाना। इस पहाड़ की खूबसूरती को आगे लेकर जाते हैं यमुना नदी। इसी नदी को पार करने के लिए बसाया है simple suspension bridge, यानी कि पुल, आदि भाषा में जिसको कहते हैं इयम। कहते हैं ना, नदी की शुरुआत होती है झरने से और इसकी सफ़र ख़त्म होती है सागर में। जैसे ही यमुना नदी पार करते ही पहुंच जाते हैं जेरू गांव, जहां कई सालों से रहते हैं आदि जनजाति के कुछ सब ट्राइब, जिसको पांगी ट्राइब कहते हैं। ट्राइबल समाज के अंदर एकतापन बहुत मायने रखते हैं, जिसको इंग्लिश भाषा में सॉलिडारिटी कहा जाता है। आदि ट्राइब्स के अंदर सॉलिडारिटी की सोच सदियों से अभ्यास करते आ रहे हैं। इसी सॉलिडारिटी सोच के कारण से आज आदि जनजाति के अंदर बड़े से भी बड़े गोत्र की संगठन देखने को मिलते हैं। Sinung Olung Erang Kebang समाज, जिसको सोएक नाम से जानते हैं, इसी सीनुंग समाज के संगठन को आगे लेकर जाते हुए जेरू गांव में आठवां आम सम्मेलन की आयोजन रखा गया है। इस वीडियो में देखेंगे और जानेंगे सीनुंग ओलुंग एरांग केबांग समाज के बारे में। तो चलते हैं इवेंट्स पे। दामाद के कुछ दलों ने बाहर से आए हुए साला साली और ससुरों को पुलिस की वर्दी पहनते हुए स्वागत की। और ये था रजिस्ट्रेशन पॉइंट, जहां आए हुए डेलीगेट्स की नाम एड्रेस एंट्री करवाते रहे। रजिस्ट्रेशंस खत्म होते ही डेलीगेट्स को दिया गया था ब्रेकफास्ट, गरम गरम चाय विद आदि ब्रेड कॉल्ड अतिंग। सभी डेलीगेट्स पहुंचते ही कार्यक्रम की सबसे आगे फ्लैग होस्टिंग करवाई, जहां सोएक की पहली एंथम बजाते हुए प्रोग्राम की शुरुआत हुई थी। चलते हैं सोएक एंथम की ओर। पहला सेशन खत्म होते ही सभी डेलीगेट्स बाहर निकली और खुद को फ्रेश रखने के लिए चाय पानी पीने लगी। सीनुंग समाज अपनी पारिवारिक इतिहास का अध्ययन इस प्रकार से बताते हैं। सीनुंग फोरफादर्स है, जिसने जन्म दिया कुछ बेटों को। वो है नोपुम, नोमी, नोसार, नोतिर, नोलो और नोपांग। फिर इन छह बेटों से जन्म होते हैं आपुम, जमयांग, पामे, पासार, मसार, पाबे, नोमी, पान्यांग, पंगेम, पादुन, तारुक और तागी। इस तरह से सीनुंग ओलोंग समाज अपने जीनियलॉजी की काउंटिंग बताते हैं। इस सम्मेलन के द्वारा कई सारे बायलॉज बनाए, ताकि अपनी समाज को मजबूत और एकता मिला सके, जैसे financial management reformation, felicitations to meritorious students, research and documentation of origin and genealogy of Soy clan. आइए सीधा जानते हैं सीनुंग समाज के लोगों से उनका क्या कहना है सम्मेलन को लेकर। Siloke 8th General Conference e miss dekom, next do abiru langkuka emlang lok nupang rang emlang, especially takam ngo abo hulangka, tatbo hulangka, kenbo hulangka, Sinung erang legang emda luge dolang ok agom luindung sa agampe. Ngolu Jeru e. Bulu apo tondung ane kerare. Ombo kerare bulu sangolla apinengi bo laidung. Ngo Pame dolung takke. Ngok amine Taki Pame. Class ngo 11 lo ida. जो हम लोग upcoming generation है ना, यही एक दूसरा को जानना जरूरी है ना। हम लोग का सिनुंग ओलोंग सोसाइटी में बहुत सारा टाइटल आते हैं, तो उसमें से बहुत सारा लोग एक दूसरा को नहीं जानते हैं ना। स्टूडेंट लोग सोसाइटी में कौन कौन सा टाइटल आते हैं ना, तो उन लोग एक दूसरा को जानने के लिए ये सब कॉन्फ्रेंस में जरूर अटेंड करना चाहिए। क्यों बोलने से हम लोग एक दूसरा को नहीं जानने के कारण से कहीं में ये मिस्टेक भी हो जाते हैं ना कुछ। Ngok amine Yape Pasar ai, ngo Bogu dolu talapke. Ngok amine Sri Tadik Pame, Kayu dolu lokke. Sinung erang gidum solo, Jeru dolu lo pila kaname Jeru amonge kampoi do. Inam amonge kompedong odong ena supak doreng kakui. Iname bahut accha laga. Ngok amine Opine Panyang, amine Opet. Ngolu Sinung girum ala holo upak ponu mo emna dele sem geru. Nyamenge manam sing botter pe pulti bom dung ngolu takam. Ngo emdung sisang kisan ne kidie, abu etu duyar maye, abu lelamem lamborongem, abu ke kekoloke, abu lelamem kadola, sikene society lokke yega dakangem, erabrupe ibompe aido, demamilo anabu lokke doinge nyoge, bulukom matarokukom kedelo oksat lai kumaye. Ngo actually ngokke birth place Sumsing, aru ngo present ni Yingkiong lo dudung service nai. Ngolu lendak lokke ila mane Sedi Dilung Litung Tuye yepe pedong ai. Pedong ke Doni Nidum Dumde Dekung Pusi. Pusi lokke ngolu Sinung ai. Sinung ke oname Numi ko, Nusar ko, Nupum ko, Nupang ko. Nupang ke ngolu hi Pangge, Panyang, Padun, Taruk, Tagi kídar se. Delo Numi ke odong ngom kadung, Nusar ke odong ngom kadung. Delo Nupum ke odong ngom kadung. Tribal लोगों की यही खासियत है, किसी भी अवसर पर बिना पूर्वाभ्यास किए हुए पोनुंग नृत्य को आसान तरीके से प्रदर्शन कर लेते हैं। इस नृत्य में महिलाएं भाग लेते हैं, लेकिन महिलाओं को साथ देते हुए कई बार पुरुष भी पोनुंग नृत्य में शामिल हो जाते हैं। इस प्रकार के नृत्य में महिलाएं एक दूसरे की हाथ को पकड़ते हुए कदम से कदम मिलाते हुए वृत्त गठन कर लेते हैं। वृत्त के बीच में अकेला पुरुष यक्षा जो कि तलवार है, उसी को अपनी संगीत की उपकरण मानते हुए लोक की गीत सुनाते हैं। और आज यहाँ पोनुंग नृत्य से सिनुंग ओलुंग परिवार की रात रंगीन होते हुए भी नजर आए। Ngo Sibum lokke. Hola kaname kayo malo suduai. Ngo Sibum. Sibum ai. Sibum lokke. Amine ngo Tetem Opine Tagi. Ngo solok program hok OC ngo. Among Panging amine. Iname ngolu pandal Sinung erang ayem no lopi longo ko ngolu manage to delo. Makbo kedar igur to. Ila kampo marom mane ngolu mehenot ila itu. Ngolu aseru dung, Jeru dolung mane. Ami hi komti gam kai delegate idokom iye map dung, pedong ekom ikai. Do public leader, delokke officers kedare hekelo, erang kebal urga bonam dem ngo mudung inam. Amane kedam ngo, opak tu loyil poyil panam kamang, age kensi pe lagi, age lagang me, age laga so, age lagang me, age kanga so langka, age kanga so mamelo, ami bua kanga bila mai. Nyameng, ya. Special thanks to ngokke Mago party kedeng, police migom pela, constable pela, jahat na bulu, bulu ke tarop lo ngolume welcome ito. Ngok personal experience ngom bulu balokke josa toku iname gudum soke 8 conference him tu ngo uka muka ngo nai bulega, ai ngo kensu kumang imae. Inam. Ngo Sinung lo makboko, Jeru dolu lokke. Ngok born place Ngorlunge. 2001 lokke ila Jeru holo ngo dulang kula. Ngo abu mijingem dulang kula. Holo settle la dudungku. इस सम्मेलन में सिनुंग ओलुंग समाज के बड़े-बड़े ऑफिसर और पब्लिक लीडर्स भी मौजूद रहे। अपनी समाज को आगे बरकरार रखने के लिए सिनुंग ओलुंग परिवार के कई युवा पीढ़ी ने भी सम्मेलन के अंत तक मौजूद रहे। भविष्य में यही युवा पीढ़ी सिनुंग ओलुंग समाज को आगे लेकर जाएंगे। शाम की ये हसीन समा को पोनुंग नृत्य के साथ और भी रंगीन बनाई, जहां ठंडी हवाएं चलती रहीं और कुछ इस तरह से सिनुंग ओलुंग परिवार की रात गुजारी। Ngo Ojing Panging, Ngorlunge. Sira dolu lokke, Rija Jomia. Hei. Jeru. Jeru ai no? Ngok Katan. Dolu lo mijung ngo. Dolu Panging. Takamem kala kayum da. Igo dobu hempe adum sila inam sim ngolu aseru pemila Sinung magbok idare adin mene ageranam takamem ngolu takame ibo hidung in. Abu yane apin nanyi dune apin no delokke apolo ai. Ome kede sakusang etinge die delokke letu ai laksu asila binam satoni deken ager takame mulidung. Geku Jommo dolung Upar Siang lok. Panyang Ramgi lo ngo tosung em latung. Angke dolu solo ngo koi dalo ro menggalo do buluk ayasa takam dungko rakor dobo tibo eke kebang buluk benu jegem kampur bi kona. कुछ इस तरह से अनुशासन के साथ लाइन लगाते हुए डेलीगेट्स काना की टोकरी पकड़ते हुए दिन की भोजन करवाई। इंटरव्यू के दौरान कई डेलीगेट्स ने जेरू गांव की सिनुंग परिवार की हॉस्पिटैलिटी को लेकर तारीफ की। अंत में कम्युनिटी हॉल के अंदर कम्युनिटी फेस्ट करवाई। कुछ इस तरह से सिनुंग ओलुंग एरंग केबांग की आठवां आम सम्मेलन की आयोजन यहीं पे समाप्त होते हैं। कहते हैं ना, बिछड़ने से रोना और उदासी होते हैं, लेकिन मुस्कुराते हैं, क्योंकि दूरियां अपनापन वाले रिश्ते को कभी नहीं बदल सकती। अगर वीडियो अच्छी लगी तो ज़रूर सब्सक्राइब करना और यहाँ तक ये वीडियो ख़त्म हो जाता है। Thank you very much.